रावजी ज्ञान गंगा स्टूडियो चैनल ने जो सब्सक्राइब करणिया और सुणनिया सभी श्रोता ने म्हारी तरफ सूं घणा घणा राम राम सा, जय माता जी री, नूण प्रणाम और जय रघुनाथ जी री और जय जसनाथ जी री सा। तो जो नया श्रोता हो, बे अच्छी अच्छी ज्ञान री बातां सुणो और चैनल ने सब्सक्राइब जरूर करजो। और जो नियमित श्रोता हो, बे इण वीडियो ने लाइक और शेयर करजो सा। और रावजी ज्ञान गंगा स्टूडियो चैनल माथे आपने हमेशा ही नित नई बातां सुणने, अच्छी अच्छी ज्ञान री, शास्त्रिक बातां, दंत कथा माथे आधारित, हंसा मिसकरी रा चुटकला, ए चीजां आपने सुणने वास्ते मिलेला सा। तो अब आपरे सामी एक जो आप वार्ता बता रिया हां कि भाई आदमी रे, देखो अपने मारवाड़ री कहावत है कि आदमी रे जीवने कित्ता तो दुख होया करे, कित्ता सुख होया करे है। जणा तिलोक जी कवियां लोकां विचार बतायो आपरो कि भाई आदमी ने इण इण बातां रो संताप जीवने होया करे है। और जिण आदमी ने कह नी भाई सात सुख मिले, अरे। तो बिने तो कोई आगोतर री हकरी कमाई करियोड़ी वे, तो है जको सात सुख मिले, और बाकी अच्छा कर्म बिना सात सुख मिले कोई नहीं। अब तिलोक जी कह्यो है कि भाई संसार रे मायने कह्यो पहलो सुख निरोगी काया। काया। काया निरोगी वे जणा आदमी ने खाणो, पीणो, ओढ़णो, पहरणो, घूमणो, अर मकान बणावणा, अर सब चीजां हकरी लागे, अर खुद मेन घर रो मुखियो वे, अर काया निरोगी नी वे तो कीं हकरो लागे कोई नहीं। पहलो सुख निरोगी काया, अर पछे दूजो सुख वे घर में माया। अरे। और काया निरोगी वे, अर 4 रुपया ही खने वे, अर हाथ ही होरो हिरके, जण तो बा काम ही दे, अर जे खने नी वे, न हावी कसालो वे, तो पछे उणमें कोई सार है कोई नहीं। पहलो सुख निरोगी काया, अर दूजो सुख वे घर में माया, अर तीजो सुख बचन शुद्ध नारी। नारी। तो आ एक भगवान रे घर रा प्रारब्ध लिखियोड़ा वे है। अर समझू आदमी वे, शरीफ आदमी वे, ने बिने लक्ष्मी लुगाई मिल जावे, अरे। जणा तो जिंदगी होरी पार वे। अर जे कोई तेज हवा वाली मिलगी वे, तो जीवन पूरो करणो बड़ो दोरो होय जावे। जणा कह्यो सा, पहलो सुख निरोगी काया, अर दूजो सुख वे घर में माया, अर तीजो सुख बचना शुद्ध नारी, तो चौथो सुख पुत्र आज्ञाकारी। अरे। औलाद ही माँ और पिताजी रे कहणे में वे, तो बांरे जीवने कोई तरह रो संताप रहे कोई नहीं। पांचवो सुख सुतान बासो, पड़ोसी सपूत वे, अर जे आधी रात रा कोई काम काज पड़ जा, भाई हाजमांद होगी वे, तो 20,000 रुपया जेब में घाल, ए लेन आन कही, लो, लो, गाड़ी मैं बुलाई दी, हालो थाने दवाई दिरान लियावां। अर जे कुमाण पड़ोसी मिल जा, तो रोजीना ही ऊभा दांतिया करे, तो एड़ो पड़ोसी काम रो वे कोई नहीं। पांचवो सुख सुतान बासो और छठो सुख राज में पासो। एकादो सरकारी नौकर वे या कोई फैक्ट्री, बिणज, बोपार, दुकान वे, तो रोजीना महीने र महीने 4 रुपया बापरे, अर बिना धंधे आदमी काम रो है कोई नहीं। पांचवो सुख सुतान बासो और छठो सुख राज में पासो, जणा सातवो सुख कह्यो है तिलोक जी के बस बैकुंठ में ही बासो। बासो। तो ए सुख तो अपणे पुराणा बूढ़िया रे बणायोड़ा हा। अरे। अब आजकाल कलजुग रे मायने नया फैशन रा डिस्को एक सुख है, बे ही आपने मैं आज हुणाय देवो सा। पहलो सुख है चंपल खोली। अरे। ए बाटा आला चंपल अंगोठो अड़ाई लियो, अर hit पिट, हिट पिट, हिट पिट, धड़ी धड़ी धूड़ो फेंकबो करे, अर मील भरियो जान आवे जिते लारू पैंट हगली रेता में होय जावे। पण के नहीं भाई, फेरीजे होरा, पग रे हवा लागे, आई टाण वे कोई नी। आ ठा नी, इनु तो कोई बिच्छू रुके न कोई कांटो। कांटो। अर जे उण चप्पल रो बो बिचलो गुठलो निकल गो वे, तो पछे मरियोड़ो कागलो वे ज्यूं हाथ में लियोड़ा अन खाता खाता बेवो। बेवो सा। पहलो सुख है चंपल खोली, र दूजो सुख हाथ में झोली। अरे। एक बीचे एक वे मखमल रा थैला चालिया नी लंबी लंबी कसां रा। अरे। अर बा झोली वे ज्यूं लियोड़ा के भाई ए फैशन में है। हाँ। तीजो सुख है मूछ मंडा। अरे। तो अपणे मारवाड़ मरुधर देश रे मायने एर बूढ़िया केवता भाई, मूछ रो बाल अडाणो मेल। एर आदमी कोई कार्य करता, पैसा लेन आवता, तो मूछ तो मर्द री सैलाणी एको स्वरूप हुया करे। अरे। पण नहीं, हमें तो 18 बर रो हुया बाद रे मायने 2 दिन रोजीना एकांत रे हालण ही कोई नी, पहला ही पैकेट बोलाय देवे। तीजो सुख है मूछ मंडा, चौथो सुख हाथ में डंडा। अरे। के भाईड़ा ने छेड़जो मती, एर दादागिरी में है। अरे। पांचवो सुख सिर पे टोपी धोळी। अरे। घरे तो फूफो न बुआ घर ही को छोड़े नी। ए रात ना घरे जावे, लुगाई के टाबरां रा बाप, थे हाव हुनी नेतागिरी में फिरो हो। अर घरे बाजरी है जको आज निट गी है। अबे आज तो कोई चावल के पोया बणान टेम पास कर लेवां, अर मजूरी करिया बिना पार पड़े कोई नहीं। पांचवो सुख सिर पे टोपी धोळी रे, छठो सुख लुगाई वे भोळी। अरे। ई तो हाव हुना फिरता फिरंडा कोनी। होशियार वे तो कई धंधो करो, नितरी हूँ मारे मायता उठ जाती रहो। पांचवो सुख सिर पे टोपी धोळी रे, छठो सुख लुगाई वे भोळी, अर हातवो हुक वे पछे एड़ा रे हाथे कड़कां री टोळी। टोळी। पछे एड़ा रे हाथे तो एड़ा ही बेवे, अर खने बान मिराज ही वे कोई नहीं। अब तिलोक जी, ए जको सुख ही बताया है। अरे। तो पाछो कवियां री कल्पना है, ज्ञान रो मंथन कर, अर पाछा सात मोटा है जको संसार में दुख बताय दिया है। पहलो दुख हाथ में होको। अरे। तो प्रेमी सज्जनों, ए जो बीड़ी चिलम होका पिया नी, तो एकर जवानी में तो पतो नी लागे, पण बुढ़ापा में बड़ो ही शरीर कमजोर हो जावे, अर खांसी आवे, अर रात भरी नींद आवे कोई नहीं। पहलो दुख हाथ में होको, अर दूजो दुख परायो जोखो। अरे। अब कई लोग केवे जणे तो री कर ले, अर दौड़िया दौड़िया, फलाण जी गां थारे थोड़ी बोलेरो री चाबी देजो। अरे। फिर जाओ, के भाईड़ा मारे हाळे रे मुकला उल्ला उन जवान, 2-3 दिन पाछी लिया आवां। अरे। अर काई नटो, थारे गाड़ी में तेल भराई देवां। अरे। हमें जे बिन मायने ज्ञान वे, तो भाई आपरी किराए ले जा। अर नितरी उन गाड़ी रे धणी ने कह दे कि थू मारे हाथे हाल जा। अर परायो जोखो ले जावे, उनो पग पग रो डर वे। अरे। अरे टाळे भगवान किने माई ले जान पटक दे, तो गाड़ी रे धणी रे तो जीव ने दुख कर देवे। अर जे बो आगलो नट जावे तो के, ओ हो हो, एड़ी गाड़ी थारे ही है। अरे। अर मैं तो तेल भराई देऊं। तो तेल 200 लीटर वाले ड्रम में भराई, अर दो सवारी माथे बैठी वे तिलोक जी, तो बा कोई भोपालगढ़ जावे? नहीं जावे। तो खाली तेल हूँ गाड़ियां बेवे कोई नहीं। कई गाड़ी रे मायने खोटो आवे, सर्विस करानी पड़े, ऑयल आवे, ग्रीस आवे, अर कई इंश्योरेंस भरीजे, तो परायो जोखो आदमी ने नी लाणो जोईजे। नी लाणो। पहलो दुख हाथ में होको और दूजो दुख परायो जोखो। अरे। तीजो दुख आंगण में बोर, एन बाखले मायने बोरड़ी रो रूंकड़ो नी होणो चाहिए। नी होणो। अर बेटा टाबरां रे कांटा भागे, अर कणे लुगाई बहू बवाड़ी निकले, तो बिनो ओरणो अळूझ जावे। तो ऐन बाखल में बोरड़ी नी होणी, खेत में भली वो, अर प्लॉट मोटो वे तो बाड़े में भली वो, पण आंगणे में बोरड़ी हकरी लागे कोई नहीं। अरे तीजो दुख आंगण में बोर, जणा चौथो दुख पड़ोसी चोर। अरे। अब कणे खेत में गियोड़ा वे, कणे कोई ब्याव सावे में जाता रे, अर चोर पड़ोसी वे तो की काम रा कोई नहीं। और अब कयो है कि पांचवो दुख आंगण में कुओ। अरे। बाखल में बेरो खोदाई लियो के पाणी रो हुक वे। अरे। अब कणे कोई धन बित कुत्तो मीनो पड़ जा। अर जे कणे कोई छोटो 2-4 बर रो टाबर वे, अर रमतो रमतो पड़ जावे, तो नुकसान होय जावे। पांचवो दुख आंगण में कुओ, अर छठो दुख मोभी वे जुओ। अरे। जुओ नाव न्यारा ने केवे के भाई, पहली तो दो तीन छोरियां हुई, अर पछे एक लड़को लाडा कोडा जलमियो। अरे। अब बिने बो पाळ पोसण मोटो करियो, जिते बो 50-55 बर रो उनो बाप होय गियो है। अर छोरो मोटो होयो न परणान लेन आया, अर बो तो है जको 1.5 महीनो न्यारो होय गियो है। जणा बो मन में पिछतावा करे, वा रे भगवान, हमें 55 साल री अवस्था। अरे। अर हमें घणी मजूरी वे कोई नी, अर मोटोड़ो छोरो न्यारो होगो, जणा इनु मोटो दुख काई हुवे। पांचवो दुख आंगण में कुओ और छठो दुख मोभी वे जुओ, जणा हातवो दुख नारगी मुओ। अरे। ए मोटा है जको संसार में सात दुख बताया है। हाँ। अर तिलोक राम जी, संसार में कवियां चार तो नरक बताया है। अरे। अर चार ही स्वर्ग बताया है। दिया है। अब नरक किया बताया है के लूखो भोजन। अरे। छठ 12 मास सुबह न शाम बाटो चटणी न करो दिन कटणी, बिरणी री न बिरई री मिर्चां खाई खाई अर हमूदा आंत रा हुड़ जावे, अर राती तो होवणो हरू होय जावे है। क्यों घणी मिर्च खायोड़ी हकरी कोनी, अर थोड़ो घणो घर में है जको दही, दूध, घी है जको बापरे, तो शरीर में ताकत मिले। अर लूखो भोजन तो काम रो वे कोई नहीं। लूखो भोजन माथे वे ऋण। अरे। अठीन हूँ कम टेमा तू कायो एड़ो हान मिर्च रोटी लेन बैठो। अर के जिते बे मांगणिया आवे, फलाण जी, 6 महीना रो कोल हो, अर 2.5 साल होगा, अर हमें भाई ओ राजी बेराजी रो काम कोई नी, अर म्हारा पया थाने देवणा पड़ी। जणा उण आदमी रे माथे 100 घड़ा पाणी ढुळ जावे। अरे। पहलो जको बतायो है कि भाई लूखो भोजन अर दूजो आदमी रे माथे ऋण वे, जणा इणूं खोटा तो संसार में नरक वे कोई नहीं। जणा कह्यो लूखो भोजन माथे वे ऋण, घर में बड़का बोली नार। अरे। अठीनूं माथे कर्जो हुयोड़ो न घर में टोटो। अर अठीने लुगाई रोजीना ई के, मैं तो थारे लारे आन काई देखियो। अरे। मैं तो थारे लारे काई आन देखियो। तो कायो होन बो ई के एड़ो आगे बेन मैं काई परम पद पाय लियो। लूखो भोजन माथे वे ऋण, घर में बड़का बोली नार, पगां पैदल चालणो, पछे नरक निशानी चार। चार। अब 5 कोस जावो न 20 कोस जावो, पाळो ही पाळो जावे। अर घर में छोटो मोटो मोटरसाइकिल रो साधन हुवे, तो ही आदमी 10 कोस आराम हूँ जान आय जावे है। जणा कहो भाई, चार सुरग किया है के बाळक बोलण। अरे। छोटो बाळक, आदमी कितो रीस गुस्से में चिंता में हुवे, अर छोटो 12 महीना 2 साल रो टाबरियो, बाबा, बाबा, काका, दादा कहे परो, अर खोळे में आन बैठे, न वो आदमी चिंता भूल जावे। छोटो बाळक भगवान रो रूप हुया करे, तो कर्मां बिना हुवे कोई नहीं। बाळक बोलण मही मतन। अरे। मही मतन किने केवे? बिलोवणे ने घर में धीणो वे, अर जे 2 सेर दूध है जको रोज रो जमाई ने बिलोवे, तो ई घर रे मायने है जको लगावण होय जावे है। बाळक बोलण मही मतन और जाचक वे घर बार। भाई, पांच फेर हूँ इंसान ने सनातन धर्म में आया तो पुण्य करणो जोईजे। सुबह उठतां ही चिड़ी कमेड़ी ने चूण देणो, अर कोई आयो गियो वे, भूखो प्यासो वे, तो बिने भोजन भी कराणो जोईजे। और जो भी कोई दक्षिणार्थी आ जावे, तो बिने हाथ ऊं दान देणो चाहिजे। ओ अपणे हिंदू सनातन धर्म रो फर्ज बणे है। तो के बाळक बोलण मही मतन, जाचक वे घर द्वार, चौथी पीठ पमंग री है, स्वर्ग निशानी चार। चार। पमंग नांव घोड़े ने केवे, तो पहली ऊंट घोड़ा न बळद हला राखता। अर आजकल है जको मोटरसाइकिल, ट्रैक्टर, कार है, छोटो मोटो ही साधन वे, तो आधी रात रे वो आदमी अड़े कोई नहीं। तो कवियां लोकां एक एक बोल ने तोल तोल न कह्यो है। अरे। के भाई आदमी ने इण इण बातां रो वो ध्यान राखे, तो वो कदी जिंदगी में दुख पावे कोई नहीं। अब तिलोक जी कह्यो है कि भाई अपणे घर रे गांव रे नेड़ी चीजां कित्ती होणी, अरे। अर अलगी कित्ती होणी, जण कवियां लोकां काई कल्पना करी है। के है के ठग ठगो रो। अरे। ठग आदमी रो पड़ोस जको काम रो कोई नहीं। अरे ठगो रो वे जको बिनो ही बाप होवे, कदे न कदे तो माथे में ठोक देवे है। ठग ठगो रो चोरटो। अरे। एक चोर रो पड़ोस वे, चौमासा रा खेत में ऊबा वे। अरे। अर आन होळे के फलाण जी ढाणी में हो, अर कोई बोलता नी हुणे, तो कोई लोटो न बारी ले न हो तो पार होय जावे है। क्यों जे लोटो ली जावे, तो 50 रुपया रो तो नुकसान कर दे, अर बिने तो कोई पेट्रोल बळे कोई नहीं। ठग ठगो रो चोरटो र सगो। अरे। एक हम दो आधे किलोमीटर माथे हगे ने है जको गनाई चारो कर लियो। अरे। अब रोज सुबह दिन उगे अर 7:35 हुई कोनी जिते आन के हगा राम राम, अरे। हगी राम राम, तो बांरी पछे छां री मनवार वे कोई नहीं। अर हगे ही हगो 20 कोस अलगो रहतो वे। अरे। तो हगला ही के हाँ नहीं सा, आज थाने सोगन है, अर आज थाने जाण दां कोई नहीं। क्यों? अगला री मान मनवार हली हुया करे। अरे। ठग ठगो रो चोरटो र सगो जवाई धीव। अरे। एक बेटी है जको देखो अलगी परणायोड़ी वे। अरे। अर कणई बाई रे, अर पावणा रे बोला चाली होगी, भेळा पड़िया बाण खड़बड़े। अरे। अर पावणा तो होळे एक थड्डो दियो, अर बाई है जको चाला गारी वे। बाई जोर हूँ बोबड़ो करे रे, रामड़ा मार दी रे, डावड़ी पाली भांग दी। अरे। अर पड़ोसी आइन के, काई हुयो बींदणी? के रे बळद ने मारी ज्यूं मने मारी है। अरे। अर खने मील भरी ढाणी वे पीरियां री, अर जान के पापा, भाई मने कूटी दोरी घणी। अर हूँ तो मैं उठे जाऊं कोई नहीं। अब रीस रे मायने बाप न काका न भाई ले होटा न पड़े, जको पावणा रा पैकड़ बोलाय देवे। जणा बो हमूदो ही घर बिखर जावे, अर जे 10 कोस अळगा वे, अर भाई न पावणा बोल लिया, तो एक दिन नी, दो दिन नी, तो तीजे दिन तो राजीपो होय जावे। अर एक टाबर छोरू ने आडो दे, अर बोले, रे छोरा, थोड़ी चा कर दे रे। छोरा भूख लगी है, थोड़ी दो रोटी गरम बणवार दे दे। तो यूं करता ही बारे राजीपो होय जावे। तो बाई अलबत 10 कोस अलगी वे, तो पिता रे जीव ने सांसो रे कोई नहीं। ठग ठगोरो चोरटो सगो जवाई धीव, इतरा तो अलगा भला पछे सांसो नहीं पावे जीव। जीव। अब तिलजी कहो तो के भाई नेड़ी कई चीजां होणी अपन घर रे। अरे। ठाकुर द्वारा। अरे। भगवान रो मंदिर, शंकर भगवान रो, कृष्ण भगवान रो, राम लक्ष्मण जानकी रो, हनुमान जी महाराज रो, कोई भी जसनाथ जी, जाम्भो जी महाराज रो, जोगमाया रो मंदिर नेड़ो वे, अर सुबह उठते ही दर्शन करां तो अपणा काया रा पाप झड़ जावे। ठाकुर द्वारा पंडिता। अरे। एक महाराज री ढाणी नेड़ी वे, पूछ लां महाराज आज काई बार तिथ है। अरे। अर महाराज आज म्हारे झूपड़ो सजां, जको देखजो कोई पिचक न बिदर तो कोई नी। अरे। तो महाराज री ढाणी नेड़ी वे तो बहुत ही फायदो मिल जावे। ठाकुर द्वारा पंडिता अर खेत। अरे। खेत ही नेड़ो होणो जको रुखाळी रह जावे। अर गाँव खेत आथूणो वे, सुबह घड़ो भर घरूं टांके मूं, अर खेत में जावे जणा सूरज लारे रे जावे। अत ना घा रो भारो लेन आवे, जणा सूरज बधतो है जको बोई पूठ रे माई रे जावे। जणा कहो आथूणो तो खेत दीजो, बिच में दीजो नाडी, के घरवाली ने छोरो देजो न भैंस लावेला पाडी। लावे। भगवान रे कनूं भगत मांगी ए चीजां ही। जणा कहो के भाई खेत एक तो वे 3.5 कोह अगूणो, अर एक 2.5 कोह आथूणो वे, तो उण खेत री निंगे रे कोई नहीं। अर खेत ही नेड़ो वे, तो पूरी बा साख धणी ने मिल जावे। ठाकुर द्वारा पंडिता अर खेत पात। अरे। पात नाम शस्त्र रो है। अर जे कटई खेत में कटई रस्ते एकलो बेवे, अर कोई हिड़कियो कुत्तो ही आईगो, कोई नार शेर ही आईगो, अर जे हाथ में छोटो मोटो ही शस्त्र वे तो बचाव होय जावे। अर हमें कह भाईड़ा म्हारे घरे बखारी रे मायने एड़ी एक तारों बांध्योड़ी गेडी पड़ी है। अरे। पण बा खने तो ही कोई नी, अर अवसान काम दिया करे, अर घरे पड़ियो शस्त्र काम दे कोई नहीं। अर जो आदमी रे हाथ में नेड़ो वे, तो बिण शस्त्र हूँ है जको बिणी जान बच जावे। ठाकुर द्वारा पंडिता खेत पात परिवार, परिवार ही नेड़ो होणो, हाजूं, मांदूं, सुखूं, दुखूं, लड़ाईयूं, झगड़ेऊं, परिवार रा खुद मारी पण दूजे ने मारण दे कोई नहीं। अर जका मादिया भाई है, ए चुगलियां कर कर, अर आपस में भायां भायां रे जको बातां घाल परा, अर चुगलियां कर बिछेड़ देवे, अर जद दुख पड़े उण टाइम में कई करम फूटा थारा, मैं काई करां भाई, थारा भायां ने के, जको दुख में तो थारे आडा बे आई, अर म्हारे तो थारूं कीं लेणो है कोई नहीं। जणा बे जका मादिया भाई वे, बे परिवार नूं बिछेड़ तो देवे, पण दुख में बे कदी अर्थ अड़ाई आवे कोई नहीं। जणा कयो है ठाकुर द्वारा पिंडता खेत पात परिवार, इतरा तो नेड़ा भला तिलोक जी, अरु काम पड़े 100 बार। 100 बार। तो ए बातां जो आदमी ग्रहण कर लेवे और दिमाग में उतार ले, वो आदमी कदई ठगीजे कोई नहीं। अब आ राव जी ज्ञान गंगा स्टूडियो चैनल माथे अर हुंकारा देवे तिलोक राम जी और आ बात सुणाई है गौतम चंद राव मेलाणा और आ सभी श्रोता ने ए ज्ञान चर्चा रा दूहा केड़ाक लागा कमेंट कर कहजो सा। और सभी श्रोता ने म्हारी तरफ सूं घणा घणा राम राम सा। तिलोक जी आपने।